अगर आप भी चाहते हैं तो बिहारी म्यूजिक से ऑडियो वीडियो सबसे पहले पहुंचे तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाल घंटी के दबाएं ताकि नए नए पहुंचे। डायरेक्टर रुपेश रोमन यादव। लाल बटन को दबाएं। डीजे मनीष रक्सौल। मिलला छुटा पुटिया भातार, मिलला छुटा पुटिया भातार। दिन भर घूमेला बाजार, मिलला छुटा पुटिया भातार, मिलला छुटा पुटिया भातार। सखी कब करेला न प्यार, मिलला छुटा पुटिया भातार, मिलला छुटा पुटिया भातार। डीजे मनीष रक्सौल। मेहर के अपना छोड़ी घूमत चारू ओरी, ना करे कोनो काम ये सखी। बाके हीरा के नहीं देवे, खोदा के बाबा तार के नाम ये सखी। मेहर के अपना छोड़ी घूमत चारू ओरी, ना करे कोनो काम ये सखी। बाके हीरा के नहीं देवे, खोदा के बाबा तार के नाम ये सखी। जोबाना में धोइले बाबू खार, मिलला छुटा पुटिया भातार, मिलला छुटा पुटिया भातार। सखी कब करेला न प्यार, मिलला छुटा पुटिया भातार, मिलला छुटा पुटिया भातार। डीजे मनीष रक्सौल। चढ़ल बा हमरो जवानी, होखेला परेशानी, ना बुझे हमर बात ये सखी। राइटर मुन्नील खाली मांगे, लादिल कोइनी ओकर से घात ये सखी। चढ़ल बा हमरो जवानी, होखेला परेशानी, ना बुझे हमर बात ये सखी। राइटर मुन्नील खाली मांगे, लादिल ओकर से कोइनी घात ये सखी। रूपेश रसीला बाटे यार, मिलला छुटा पुटिया भातार, मिलला छुटा पुटिया भातार। सखी कब करेला न प्यार, मिलला छुटा पुटिया भातार, मिलला छुटा पुटिया भातार। होम साइड डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो ढाका।